राम राम जी सारया नै, मैं थारा भाई प्रवीण सैन करके स्वागत है म्हारे नए ब्लॉग में। कैसे हो सारे? उम्मीद करूं कि सारे ठीक होगे। तो आज मैंने घरां इसा के काम कर दिया कि जिसतै खुश होकर मेरे तै घर क्यां नै शाबाशी दी। तो इसा के काम था वो आगे ब्लॉग में बताऊंगा। पहले एक बार सवेरे का हैंडल मार लिया। सवेरे उठे थे 5 बजे, तो पहला गए थे माता पे, तो उसका ब्लॉग अलग तै बनाया था मैंने, उसका लिंक डिस्क्रिप्शन में दे रखा है, अगर आपने नहीं देखा तो जाकर उड़ै ब्लॉग देख लियो। तो फिर उसके बाद 8 बज गए थे, तो 8 बजे दीपांशु अर दीपेश लग गए थे स्कूल में जाण। मखा छोड़ के आऊंगे मोटरसाइकिल पर, न्यू बोल्या ना पापा, मैं तो आपे बग जाएंगे, दीपांशु मारेगा आज छुट्टी। दीपांशु की नाड़ पर गुमड़ी हो रही है, जो किमे ठंडा खा पी लिया नी तो इसका वो गुमड़ी जुई हो जाए दोबारा। तो आज इसने मैं दिखा के ले आऊंगा नरवाना डॉक्टर कै, खतरी कै। तो उसके बाद फिर मैंने घर आली तै कहा, माँ मन्नै रोटी दे दे, भूख लाग रही। न्यू बोली, चौल खाए थे सवेरे। मखा चौल तो हो गए गोल मोल, इब तो रोटी खाऊंगा, रोटियां बिना भूख मिटे करै के? खा कै रोटी फिर अपना हम दोनों बाबू बेटा हो गए थे तैयार। तो इसने भी अपना कागज चक लिए थे सारे, झोला ले लिया था, इसमें सारे कागज घाल लिए थे इसने जोन से थे। इसके पहले भी दवाई लिया था एक बार, तो इब दोबारा बुलाया था डॉक्टर ने। उसके बाद अपना हम चल पड़े थे। आधे घंटा बाद अपना हम पहुंच गए थे नरवाना खतरी कै हॉस्पिटल में। तो उरै कोई आए कोनी रहा था, हम पहले ही पहुंच गए थे, क्यों उरै भीड़ बहुत हो जा फिर तो। तो एक दो पर्ची कट रही थी बस, तो दूसरा तीसरा नंबर म्हारा था। उसके बाद अपना फिर कोई नहीं आ रहा था उरै, तो मखा ठीक है, तो तौळे नंबर आ जाएगा इब तो उरै भी। 9 बजे सी डॉक्टर आ गया था, उसके बाद अपना म्हारा दूसरा तीसरा नंबर था, तो हमने 10 एक मिनट बाद म्हारा नंबर आ गया था। तो हमने उरै घणी आण लागी कोनी, अपना भी डॉक्टर ने चेक करया तो न्यू बोल्या कोई दिक्कत कोनी। डॉक्टर ने 5 दिन की दवाई लिख दी, न्यू बोल्या इन्ने तै ठीक हो जाएगी। उसके बाद अपना बाहर जाकर हमने दवाई ले ली थी। तो उसके बाद फिर हम लेकर दवाई चल पड़े थे। हम फिर पहुंच गए थे आदू होर कै नरवाना। आदू होर कै गए जे तो हमने उरै कोई पाया कोनी, मखा पता नहीं भाई कड़ै गए सारे के सारे। फिर मैं भीतर गया, जो उड़ै म्हारी बोडिया थी, तो उसने फिर वा बाहर लिकड़ कै आई, तो उसने मेरे नमस्ते कर दी। न्यू बोली, नमस्ते काका। मखा नमस्ते भाई, जिंदी रहो। तो मखा फिर तेरी सासू होर कड़ै जा रही है? न्यू बोली, मेरी सासू तो आदू नै लाग रही है नहलाण, अर संजू और मेरे पापा जा रहे हैं ब्याह में। फिर मेरी भाभी की भी राम राम करी, श्याम श्याम करी। तो उसके बाद अपने फिर आदू भी नहा नू कै आगी थी, कपड़े कुपड़े पहरा दिए, इसतै बाल बूल बाह दिए। पहला तो म्हारे तै शर्माए गई, फिर थोड़ी देर बाद अपने म्हारे गेल्यां खेले गई है। फिर हम इसका गेल्यां बलिहान खेले गए और उरै चाय पिए गए गल्ले। फिर मेरी भाभी ने दीपांशु तै संतरा दे दिया, तो संतरा ने देख के दीपांशु के गोड्यां बैठ गई जाकर, न्यू बोली, चाचू मन्ने भी दे, मैं भी खाऊंगी, दे दे, दे दे। तो भाई बालक भी जमा भगवान का रूप हुआ, जमा प्यारी पोती है म्हारी लाडो। बस जी पी कै चाय पाणी अपना खेल कै आदू गेल्यां, फिर मखा चाल आदू गाम में चालेगी? न्यू बोली, चालूंगी दादू। तो या बाहर आगी म्हारे गेल्यां। फिर इसकी दादी तै न्यू बोली, चाल दादी तू भी। न्यू बोली, ना मैं तो कोन जांदी, तू बग जा। न्यू बोली, ना मैं कल्ली कोन जांदी, तू भी चाल गेल्यां। इसकी दादी गेल्यां या धक्का करे गई। फिर हम बुलावां भी थे, मखा चालेगी? न्यू बोली, ना मैं कोनी आंदी। तो जी अपना फिर कर कै आदू नै बाय बाय, हम पहुंच गए थे कलायत। तो कलायत तै कढवाने थे मन्ने पीसे, तो कढवा के पीसे फिर हम चले गए थे मोटरसाइकिल की दुकान पे। तो मोटरसाइकिल की पछली लाइट खराब हो रही थी, तो उस बिना भी दिक्कत हो, जिस तरह ब्रेक ब्राक मारां तो लाइट चसै कोन थी, लट्टू फ्यूज हो रहा था। फिर उसके बाद अपने मिस्त्री पे ठीक करवाया, करवा के मोटरसाइकिल ठीक अपना हम पहुंच गए थे घरां। तो घरां पहुंचे थे, इतनी देर में स्कूल में तै फोन आ गया कि दीपांशी के पेट में दर्द हो रहा है, इसने घरां ले जाओ। उसके बाद फिर अपना मैं दीपांशी ने लेण चले गए, मैं और दीपांशु। स्कूल में गए जे अपने दीपांशी आ गई थी, बैग ठा के मूसा लटका रही थी। मखा के हो गया बेटा? न्यू बोली, पापा सिर दुखै। मखा म्हारे तै न्यू कह थे पेट दुखै। न्यू बोली, ना पापा, मैडम कै बताण में गलती होगी होगी, मेरा तो सिर दुखै। फिर मखा बेटा सिर तो दुखेगा भी तेरा, इतने बड़े बड़े बाल कर रही है तू यार, गर्मी आगी ऊपर तै। मखा ये बाल कटवा ले। न्यू बोली, ना पापा, बाल तो मैं बधाऊंगी, बाल तो राखे करूंगी। मखा ना बेटा, इब्बे तो बालक है तू, इब्बे तेरी उम्र कोनी हुई बाल राखण की, आगे तेरी उम्र पड़ी है तेरी बाल बधाण की। मखा फिर बधा लिए जितने तन्ने बधाणे हैं। लेके दीपांशी ने फिर अपना हम पहुंच गए थे घरां। तो फिर ये टोरड़े पड़े थे, इनका नीचे दब रहे थे रेता और बजरी के कट्टे, तो वे मन्ने काढणे थे। तो रेता और बजरी दोनों चीज पड़ी थी इनका नीचे। तो बजरी तो मन्ने काढ ली थी, रेता के भी दो कट्टे काढ लिए थे। उसके बाद फिर अपना आधा कट्टा सीमेंट का ल्याणा था मन्ने, वो ले आया था मैं कलायत तै। यू सामान मैं ज्यां तै लाग रहा हूँ इकट्ठा करण, तो जोन सी सोलर प्लेट लवाई थी, तो उसके एंगलां पे को सीमेंट गेरनी है। तो एक तो डर रहा भाई कदे आंधी हूला में उड़ नहीं जावा, और फिर जोन से एंकर फास्टनर ला रखे हैं छत में, तो उड़ा को कई बार टुपकण का डर रहा, कदे टुपकण लाग जा छत बारिश होवे तो, जो इस चक्कर में फिर इस पर को सीमेंट ला देंगे। घर के तो कहते कि मिस्त्री पर लवा लेंगे, वो मिस्त्री एक दिन खातर ना तो पांदा, और मखा 2 घंटे का काम है, तो दिहाड़ी देणी पड़ेगी पूरी। तो इस चक्कर में फिर मैंने कल सोलर वाला पूछ लिया था, मखा कितने के मसाला लाना पड़ेगा? बोले आधा कट्टा का मसाला बना लिए। मखा ठीक है, भी उसका हिसाब था। फिर अपना मैंने इसमें एक कट्टा बजरी का अर दो गेर लिए रेता के। फिर मैंने इसमें सारा मसाला में कसी गेल्यां छोटी छोटी टाक मार ली थी, तो सारा उरा नै कर लिया था, एक बार फिर सारा परा नै कर लिया, तो सारा रल के तैयार हो गया था। मेरी भाभी भी बाट में बैठी थी, क्यों या तळै तै पकड़ाई जाएगी मन्ने, और ऊपर मैं मसाला अपना लाए जाऊंगा। मैंने इसका बीच में करके खड्डा अपना, फिर पानी भर दिया था इसका में, फिर मैंने सहज सहज अपना इसका धोरै को सीमेंट ला दी थी, मसाला ला दिया था यू सारा। तो पहला तो कसी गेल्यां लाया, फिर सहज सहज मैंने हाथां गेल्यां लाया, तो पूरा बंद कर दिया था मैंने। दीपांशु ने बोला, पापा ये तो गोल गोल जमा बढ़िया बन गया। तो फिर इस पर थोड़ी देर बाद अपना मैंने दो एक डब्बे पानी के छिड़क के फिर इस पर को मार दी थी कसी। तो कसी गेल्यां सारा मसाला तैयार हो गया था, माल लाया था मैं अपना, मैंने थोड़ा थोड़ा घाल घाल के पकड़ांदे रहियो, पकड़ावांगे क्यां गेल्यां, मखा रैस बांध लियांगे बाल्टी के। तो बाल्टी के फिर मैंने रैस बांध दी थी। फिर मेरी भाभी न्यू बोली, तेरे में इतना दिमाग कड़ै तै आण लाग रहा? मखा या तो मैं सोचण लाग रहा हूँ, मखा इतना दिमाग आज मेरे में कुकर आ रहा। मखा यू इसा इसा काम तो मेरे पे कदे भी कोनी करया जाता, जोन सा मैं आज लाग रहा हूँ करण। मखा भगवान की दया तै जोन सा काम का हाथ लाऊं, वही पूरा लाग रहा हूँ आज तो। बस फिर अपना बांध के बाल्टी का रैस, ले माँ इब चढ़ाओ मन्ने ऊपर। तो मेरी भाभी ने पैड़ी पकड़ ली थी, गल्ले अपना रैस पकड़ ली। दी थी मन्ने, बाल्टी तळै रह जागी, ऊपर तै मैं अपणा रैंस गेल्या बाल्टी खींचे जाऊंगा। चढ़ गया था अपणा ऊपर, फिर इन्नै मेरे तै पहला ईंट पकड़ाई, क्यों मसाला लाणा था, तो पहला ईंट लाणी थी धोरै को, उसके बाद अपणा इसके बीच में मसाला गेरना था। तो पहली बार स्याब से तो आया नहीं ना, बाल्टी फुल भर दी, इसमें तीन चार ईंट घाल दी, तो खींची कोनी गई बाल्टी, तो बच गया। शीशा लग रहा था ऊपर कुआड़ का, तो वो बच गया फूटण तै। जे शीशा फूट जांदा नी, बस घर के मेरे पै सारे जड़े हो जांदे, न्यू कहंदे तेरे तै जोण सा काम को नी हो तो पूरा कदे करता ही कोनी, तो भगवान का शुक्र है फिर शीशा बच गया। फिर तो मामना अपणा स्याब सा आ गया, तो फिर तो ये थोड़ा थोड़ा हाथ देंदे रहे मेरे तै, अपणा मैं खींचदा रहा। तो थोड़ी देर बाद अपणा लैके ईंट, मतलब लैके मसाला तो बढ़िया बना दिया। तो देख लियो भाई, जमा सारे की जोण से एंगल थे नी, ये सारे अपणा सीमेंट गेल्या ढक दिए मन्ने सारे के सारे। मसाला भी अपणा मन्ने सूखा हा करके था, घणा आल्ला कोनी था, तो चार चार ईंट लैके चुकर देकर तो बढ़िया बना दिया था। तो मैं देख लियो भाई, एक नंबर का लागे है। तो इस तरह का काम मिस्त्री करदा, इस तरह का मन्ने कर दिया। उस तो गर्मी हो रही थी, फिर कुछ मसाला भी मन्ने घणा पाणी आला कोनी गेर रख्या था, तो इस पै को जोण सी ईंट लाऊं था नी मैं, तो गल्ले ढा देंदा थोड़ी देर बाद अपणा, फिर अगला एंगल का ला देंदा, नहीं तो अब्बल ईंट चढ़ाणी पड़ती। फिर मन्ने आठ ईंट चढ़ाई थी अपणा, उसका तो लैके उसका ढा देंदा, फिर हाथ लैके देखे थे सही करड़ा हो रहा था जमा। सारा काम निबेड़ दिया था। फिर अपणा हो गया था चा का टाइम, तो मेरी माँ भी कौल भर रही थी पूरा, मखा माँ थोड़ी पी ले कर, तो ज्यादा तो बीमार रहवै। बोली भाई मेरे पै कोनी रहा जांदा, ना ओक्की भी ना रहा जांदा मेरी माँ पै, ना चा भी ना रहा जांदा मेरी माँ पै। मन्ने भी भूख लग रही थी, अपणा सवेरे रोटी खाई थी, करीब 3, 3:30 का टाइम हो रहा था, तो गात लग जा कामण मेरा तो भूखा का, फिर मेरे पै काम ही कोनी बणदा। तो घर के तो मेरा बेरा है, घर के तो मेरे तै गल्ले रोटी दे दे, जे भूख लग रही हो मन्ने क्यों बेरा है, फिर भाई इस पै काम ही कोनी बणदा भूखा पै किमें। दीपांशी भी लग रही थी अपणा रसोई में को झाड़ू मारण। मखा बेटा तेरा सिर ठीक हो गया? न्यू बोली हो गया पापा। मखा कुकर होया? न्यू बोली बस न्यू हो गया, थोड़ी देर सो गई थी। मखा ठीक है फिर तो अच्छी बात है। नई प्लेटां का तो मन्ने सारा काम निबेड़ दिया था, तो ये पुराणी प्लेट रह रही थी, ये भी भाई ने पाड़ दी थी, तो नई प्लेट जोण सी बड़ी थी, वे आई कोनी थी, ये बीच में आड़ै थी, तो पहला ये बीच में लुआ रखी थी, तो इब इन्ने भी साइड में कढवाऊंगा। तो फिर इन पे मिस्त्री का काम था, ये तो मिस्त्री बुलाया, फिर मिस्त्री ने ड्रिल गेल्या लावेगा, इसके बाद फिर मैं इसमें मसाला गेरूंगा। फिर मिस्त्री आ गया था, तो मिस्त्री खातर चा बनाण आला घरां कोई था ही कोनी, ना मेरी भाभी थी ना घर आली थी, तो धन्नू बरसीन लेण जा रही थी। उसके बाद अपणे मेरी माँ थी घरां, मेरी माँ ने गैस तै डर लाग्या, फिर मखा माँ तू रहण दे, मैं आपे बना दूंगा। फिर मन्ने मिस्त्री खातर दो कप चा के बना दिए, अपणा एक मेरा बना लिया, एक मिस्त्री का बना दिया। पी के चा अपणा मिस्त्री ने भी लैके निशानी सी तो कर दिए थे चार चार होल और इनमें गाड़ दिए थे एंकर फासनर, तो इब अपणा मैं इनमें भर दूंगा मसाला। फिर एक छत आला पंखा भी खराब हो रहा था, अर मखा यू भी ठीक करके जाइए, म्हारा तो यू भी खराब हो रहा है। मखा इब आया हुआ इसने भी देख जाइए। फिर मिस्त्री ने देख्या, जिन बोले इसके तो तार हट रही है, मखा ला दे फिर तार हट रही है जे। फिर मिस्त्री ने वो भी अपणा ठीक कर दिया था। दीपांशी अर तन्नी लग रही थी पैड़ियां में खेलण गुड्डियां गेल्या। मखा भाई छोरियां ने तो बाळकां ने तो यूए बहम रह गया घणा गुड्डियां का। फिर मसाला बच रहा था, मसाला रख रख्या था हमने पुराणी प्लेटां में भी घालण खातर। फिर मेरी भाभी और खेत में तै आगी थी, फिर हमने अपणा उसमें भी भर दिया था धन्नू, पुराणे एंगल थे जोण से उनमें भी भर दिया था मसाला। फिर मन्ने एक साइड में तो अपणा दो दो ईंट लैके मसाला भर दिया था, इस साइड में तो यो टेढ़े सी थी थोड़ी, इसमें ईंट लागे कोनी थी। फिर मन्ने एक एक ईंट लैके इसमें को मसाला भर दिया था, तो पूरा तकड़ा इंतजाम कर दिया। मखा इब तो चक्की में एक तकड़ा तूफान, कितने तकड़ा तूफान है जो मखा इब तो नहीं उड़ण की है जमा भी। निबेड़ के यू सारा काम तो दिल ने जमा खुशी सी होई, मखा ले भाई आज तो कोई बढ़िया काम करे। तो भाई घर के सारे खुश हो गए जमा, सारे ने शाबाशी दी, बोले हमने उम्मीद कोनी थी तू इतना काम कर देगा। मखा देख लियो फिर आज तो मन्ने चक दिया काम। फिर मेरी भाभी न्यू बोली तूड़ी भी लेके आणी है, मखा चाल इब तो जोण सा काम करवाणा है करवा लियो। फिर उसके बाद अपणा एक तूड़ी की गठड़ी लेके आया। बस सारा काम निबेड़्या, इतने अंधेरे हो गया था। आज तो सारा दिन मैं जमा घर तै बाहर नहीं लिकड़ा, मैं सारा दिन तो काम में लगे रहा, जमा न्यू दिल सा खुश होया। फिर उसके बाद अपणा नहाया, नहा नू के फिर मैं चले गया काला भाई और कानी ताशे खेलण। ताशे खेलण लग रहे थे, चाचा पोना था, चाचा बिंदर था, अभिषेक था, शेखर था। शेखर तो बांटने लग रहा था बेचारा। उसके बाद फिर मैं घरां गया, घरां जाके दीपेश ने बोला, पापा ले तेरी फोटो बनाऊंगा, एक छापूंगा बढ़िया सी, मखा ले छाप दे बा। फिर इसने मेरी फोटो उतार के देख लियो भाई कितनी बढ़िया बनाई है, किसी लागी तो हमने कमेंट करके बताइयो। फिर हो गया था शाम की रोटियां का टाइम। फिर मन्ने घर आली तै कहा था, मखा शक्कर बे दिए मेरी आज तो, मखा मैं थक रहा हूँ। बोली ठीक है। फिर घर आली ने सूखी सी बेई, मखा इसमें के काम चालै? बोली और ल्याऊं, और ल्या। मखा गी। फिर घर आली ने इसमें पूरी एक कौली होज दी, मखा देख तो इब बणी है सही शक्कर तो। तो जी आज के व्लॉग में इतना ही। अगर आपने वीडियो अच्छी लगी तो वीडियो को लाइक करें और कमेंट करके बताएं तमने आज का व्लॉग किसा लग गया। तो चैनल ने सब्सक्राइब कर दे करो और फेसबुक पेज ने फॉलो कर दे करो। तो धन्यवाद। जय हिंद, भारत माता की जय हो।